सतगुरुदेव री जय हो। आज मूं एक आपने कोई मतलब कनी भूड़ियो करे लारो, तो भूड़ियो करे वणों तो पाप लागे से, लेकिन जो हुंकारा दिए वणना के होंसा, होंसा, हों, हों करे, खाली जोणे नी, पतो नी, और मन थी हों, हों करे, तो वणने बारा में एक बात मेलो, आपने अच्छी लागे तो आप असो कोई कमेंट बॉक्स में लिखीन भेजो या सब्सक्राइब करजो, तो म्हारी पूरी बातों आपरे कने पहुंची लासा। एक गांव रे माय एक ब्राह्मणों री माजिया रहती और एक वने कोई पाड़ोसी रहता, जको वा एक डोकरी थी जो वने बेटा बीजा कोई नी रहा। वा बूढ़ी माँ है जको वा रोज नत उठे उठे ने हमेशा वने कोई सत्रु काम वे जड़ू करे। वा पाड़ोसण है जको आवे आवे ने माजी आज वटे यू वियो, यू वियो, यू वियो, वा वने बात बतावे। वा खाली हों, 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 हों करे। अब माजिया रे हता एक गुरु महाराज कीदोड़ा। गुरु महाराज कीदोड़ा जको कोई टाइम वियो के गुरु महाराज आया। जे के आज तो के सेली ने मलिन पाऊ। सेली ने मलवा गया जे वणे कियो के बावसी आवो के। पण तो गुरु महाराज तो घर में पग देतो ईस अने कियो वणे के बाई के थारे घर रो मूं पाणी नी पीऊं के। के क्यों बावसी, मारे गुरु तो हो? तो के गुरु तो हूँ, पण थू तो पाप थी भरियोड़ी बैठी है, था तो के कीड़ो री नारगी लिखी है। के बावसी क्यों मारे कीड़ो री नारगी, मैं तो एड़ा कोई काम ही नी कीधा, तो मारे कीड़ो री नारगी आवे? ये गुरु महाराज कियो के थारी आ पड़ोसन आवे ने थने हासा झूठा ही होंकारा भरावे, तो हासा झूठा होंकारा मत भर के, हों, हों मत कर, थे कोई देखियो? आ तो वो कहे कि मनक मारे ने या थे देखियो नी तो थे हों क्यों करे? तो के बावसी कोई करूँ, पागती रहणू ने पसे बाती नी दूँ होंकारा। तो ही, तो के यूं कर के एक नैनको एक बेड़ियो लियो, मिट्टी रो, माटी रो नैनको मटको लियो और वण मटका रे माय रोज रा पोंस काकड़ा नोकणा, नैना नैना छोटा छोटा पत्थर भाटा नोकणा। तो पसे एक महीनो वियो ने गुरु महाराज पासा आया के वण पत्थर रे, वो मिट्टी रो मटको कीड़ो थी भरणो है इनमें। ने वणे कियो के देख, थे जतरा ही हुंकारा दीदा है, ये कीड़ा बणिया है। तो थारो कोई भी कीड़ा री नारगी है थारे। ये वा माजिया तो रोई, बूढ़ी माजिया रोई के बावसी, हमें मूं कोई करूँ, वो छुटकारो कीकर वे नारगी रो? ये गुरु महाराज कियो के देख, अगर थारी कोई थे भूंडियो रा हुंकारा दीदा, हम देखियो नी, पाकियो नी, के होंसा यू वियो, होंसा यू वियो, तो वो गलत है। हमें यूं करो के एनो निवारण करनो वे, तो थारी लोग भूंडियो करी, तो पसे थारो निवारण वे के। तो के मारी भूंडियो कीकर करी? जे के आजू बाजू में कोई गोम तान महाराज तापता था वटे, जको महाराज कोई पोसियोड़ा था गुरु महाराज, वणे कियो अंतर ध्यान करीन कियो के फलाणा फलाणा गांव रे में एक ढोली मरी, और वो ढोली मरे वण दन थने पूरी रात रोवणो है के भाई थे क्यों मरिया हो, थे क्यों मरिया, थोरे ने मारे अच्छो प्रेम तो थे क्यों मरिया। आण वास्ते लोग थारी भूंडियो करी, तो थारो पाप निवारण वेई के। ने मैं आज थी थू कने हुंकारा नी डाला। वा भाई, वा डोकरी तो पसे वा आवे न, पाड़ोसन आवे न के माजी हो, के हाँ सा, के बेटा हो, के हाँ सा। माजी आज वटे मूं गी ती जको वटे ओ देखियो, नी वियो, न वा लुगाई आड़ी, न वा सही है, न वा गलत है। वणी कियो के सा, मन तो मारे ठा कोनी, थे जाणो के। वा यूं करतो करतो ने वा तो हुंकारा दे बंद दीदा, कीधा जे वणी झगड़ो करवा ढूकी। झगड़ो करवा ढूकी जे गोम रे गणेश वणे जमीन थी, कोई जमीन में डोकरी एक झूपड़ी कीधी खेत में। वटे गीन वा तो ध्यान करे परमात्मा रो। जो वणे खुद ने ठा पड़ियो के फलाणे दन ढोली मरी, पण मारा पाप तो निवारण करना पड़ी, नीतर मूं कोई करूँ। जे वा पूरी रात रोई, पूरी रात। आजू बाजू वालों ने हुणो के माजिया की रोवो? अरे के ढोली जी रे मोरे घर जेड़ो रिश्तो तो न, प्रेम तो न। वा लोग तो वणे माथे उंगली उठाई। हाँ, रोड के एड़ी थी के हुंकारा देवान तो कहती के नी भाई पाप लागे। ने थू के अवैध संबंध राखती। जको वणे तो पसे धक्का न धूमा न डोकरी ने दीधा। डोकरी है जको एक सूड़ो ने एक सूनड़ी ले ने ने गी वण ढोली रे वटे लाश माथे, लाश माथे जाए ने वणे वटे हाथ जोड़े ने भगवान ने प्रार्थना कीधी कि हे भगवान, वो तो मारे जन्म जन्म रो भाई है, लेकिन मारा पाप धोवणा और अण ढोली माथे मारो वहम कीधो तो जको अणे ही के पाप धोवीजे। तो वणे तकी जाए ने मेले ने भगवान ने अर्जी दीधी। पसे वही लोग तो वणे धक्का ने धूमा ने, पण एकदम एड़ो व्यवहार करवा ढूका के वणु जीवणो हराम वे गयो। पसे थोड़ा घणा दन विया ने गुरु महाराज आया। गुरु महाराज आया के हाँ, सेली के अमे तू नरमली वी के, एकदम नरमली वेगी के। तो के बापसी कोई सबूत है के मूं नरमली वी के? तो के थारे वो मटको पड़ियो तो, वो मटको ला। ये पसे बा जईन मटको लेने आई। मटको लेने आई के वण मटका में जतरे वे कीड़ा ने आ नारगी तो कटेगी, ने वण में तो फूल पड़िया, ने फूल अलगा ले के वण में खीर पड़ी। या के हमें यूं कर डोकरी के पूरा गोम ने खीर खवाड़। डोकरी तो पूरा गोम ने नवतरियो, नेता दीदा हिंगते के सा जीमवा ने आवजो, जीमवा ने आवजो। पूरे गोम खीर खादी, ने खीर खाई रिया, ने पसे वणी वा घटना हुणाई के बाजू वाला आवे आवे ने मने हासा झूठाई वातों करता, मूं हुकारा देती। जको मारी आ हालत पी हुई थी कि मारे कीड़ो ही नारगी पी I थी। जब में वे ढोली जी मरिया, जब वटे नाटक कीधा, मारा पाप धोवाड़वा रे वास्ते। तो ओपे करनी नारगी करो, तो ओपर ऊपर पाप सड़े, और अपोरी कोई नारगी भी करे, भूड़ियो भी करे, तो अपोरा पाप धुले। जब से हैं, गोम कियो के भाई, ये तो माजिया तो हो, हासा था हो, माजिया तो अच्छा था हो। ने पसे भाई थी वे गुरु महाराज तो वटे बैठा ही से। ने सुरग लोक थी पसे विमान आयो। विमान आयो जको वा डोकरी तो माय बेगी। ने वा लुगाई जको भूड़ियो करती के, वा लुगाई रोवे बैठी बैठी। जे वणने कियो, वण गुरु महाराज, के देख, कर्मों रा फल तो भोगना ही पड़ी, भले कोई करो। भाग्य सूटको नी है, भोग्य सूटको है। बाकी तू कटे इच्छा गुरु महाराज कर, गुरु महाराज थी सबद ले, वणी कमाई कर, ने अच्छा कर्म कर। जको अण जन्म में नी तो गुरु चार जन्म तक ही अपने नी छोड़े, चार जन्म लेवाड़ी, लेकिन ओपोरी मुक्ति वेला। वण दन थी पसे वा करनी भूड़ियो तो करनी छोड़ी, ने करनी भूड़ियो नी करती, ने पसे वा भगवान रो नाम लेती, ईश्वर रो भजन करती, गायो रे, कुत्तो रे, धर्म पुण्य पर गने वे तो करो, नी वे तो कटो करनो। बाकी भगवान रा नाम लेवा रा कोई गुरु महाराज कियो के पिया लागता कोनी, जको नाम लेवा थी तो मुक्ति वे जाई के थारी। जब पसे वणी वणे भगवान रो नाम लेणो चालू कीधो, ने लेतो, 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 ने वणे तो एड़ी लगन लागी, जको वा तो झूपड़ी में बैठी, जको वणे तो हाथों रे पगों रे माय लीला वोसड़ा पाऊंगा। वणे ध्यान ही नी के मारू शरीर रे, ने कोनों रे माय सड़कली माला घालिया। ने गुरु महाराज आया के ओ हो हो, गुरु महाराज तो विचार में पड़िया के अने मूं मंत्र देन गयो तो, वो मंत्र अने जपियो, तो आ तो के सेली तो के माथी आगे गी पी के। ये आवे, वण सेली ने बोलाई, जब वणी सुरता नीसी आई, जब वणे कियो के गुरु महाराज, भगवान पसे ने पहली आप, आप मने शिक्षा नी दो तो मारे नारगी आवती, पण मारी नारगी गुरु महाराज आप टाली है। जको पहला आप ने पसे भगवान। जको गुरु महाराज आशीर्वाद दीदो, जको पसे वा है दई वेगोटो में गी। अण वास्ते वे जटा तक करनी भूड़ियो हुंकारे ही नी देना।